जै डुग्गर, जै मां डोगरी। साथियो, में साहिल अखनूरिया अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआ अपनी इक डोगरी कविता लेइयै। एह् कविता में कोरोना दे उप्पर लिखी ऐ, क्योंकि कोरोना दिनो दिन बधदा जा दा ते असें लोकें गी इ'न्नै बड़ा परेशान कीता दा। मेरी कविता जरूर ध्यान कन्नै सुनेओ, लाइक बी करो, शेयर बी करो ते कमैंट बी करो। और मेरा यूट्यूब चैनल बी सब्सक्राइब करना नेईं भुल्लेओ। इत्थूं तूं नस्सी जा कोरोना, नेईं ते तुगी इक्कै त्रप्पड़ पौना, दबारै तूं साढ़ै लागै निं औना। अस डोगरे होन्ने ई बड़े चंगे, बेफालतू लैंदे निं कुसै कन्नै पंगे। तुगी करियै भेजना असें इत्थुआं नंगे, तूं दबारै इस पासै निं औना। इत्थूं तूं नस्सी जा कोरोना, नेईं ते तुगी इक्कै त्रप्पड़ पौना, दबारै तूं साढ़ै लागै निं औना। बार-बार तूं इत्थै निं आ, जित्थूं आया उत्थै जा। मार जाइयै उ'नेंगी टाह्, जि'नें बनाया साढ़े लेई फाह्। जाइयै रस्तै उ'नेंगी ला, रौला जाइयै उत्थै पा, सिर जाइयै उं'दा खा। नेईं तूं साढ़ा रिश्तेदार, ना गै कोई परौह्ना। इत्थूं तूं नस्सी जा कोरोना, नेईं ते तुगी इक्कै त्रप्पड़ पौना, दबारै तूं साढ़ै लागै निं औना। सारें देशें जाइयै तूं कैह्र पाया, सभनें गी शैल डराया। धखाइयै मच्चां ते देइयै लीकां, तुगी इत्थूं नसाना पौना। नेईं ते इत्थुआं तूं नस्सी जा कोरोना, तुगी इक्कै त्रप्पड़ पौना, दबारै तूं साढ़ै लागै निं औना। जै हिंद, जै डोगरी।